गुरु धर ली। हम स्कूल गेली तो गुरु ही तो मिल आगे। हम इनके तो माए बाप स्कूल में जाके नहीं पढ़ा लाए, पढ़ाते हैं माए बाप तो घरे के काम करी नहीं करी। गुरु ही लागिन हम स्कूल गेली, गुरु ही बताला कि बच्चा तुम पढ़ो और लिखो और आगे बढ़ो, भविष्य में आगे बढ़ेगा तो माँ बाप का नाम रोशन होगा, ऐसे बताल जा है। तो ऐसे देख हम इनका धर्म गुरु चितरंजन बाबा मोय तो नहीं जानत रहलो, हम इनकर भाई के पंचूराम उके उपास मिल रहा खाने हम ले बाबा जाए रहा कुसुम टोली खाने मौके सवारी तो पहले से मौके होवत रहा पर रोज छीक दे रहा तो मौका कुछ नहीं मिलत रहा और मैं बहुत बीमार रहलो। फिर अपने मैं खुद से सरना जाए लगलो तो आदमी मौके बोल कि सरना का ले जाएला, इकर घर में सरना झंडा भी नखे, इकर आयो बाबा भाठा और बिहार जाएला पैसा कौड़ी कमाने, इकर घर में सरना झंडा नखे, सेकरो में सरना जाए मौके कहत रहे। लेकिन अपन जीव और अपन शरीर के लिए तुम जहाँ अच्छा पावला जाला नहीं, अच्छा दिमाग खुली के जाला नहीं। वैसने हम ले धर्म बाबा है चितरंजन बाबा, इकर पावे और कदम पे कदम मिलाबा तो भगवान तो इनके जरूर मिली, जरूर दर्शन देवी चाला और धर्मेश बाबा। जय धर्मेश। तो गुरु क्या आता आज हमने कर बिना गुरु के वजह से हमने भटक गई है, पूरा पूरा समाज तहास नाश हो गया। सरना पूजा करे कर जाइए तो हमने के चुड़वाए ना, गलत बोला ना, तो हमने के धर्म के रक्षा करता हूँ। अरे गुरु को मान सम्मान करवा तबे न गुरु दिखातो रास्ता। अब गांव गांव में हतु पहान मन गुरु हतु है ना, वो पहाड़ में तो सब मतवार हतु।